तेरे इंकार नू मैं अपनी बेइज्जती समझांगा। मुझ लोग गोतक नीनी कर लगा थानेदार नहीं लगा, उन्होंने रिश्तेदार लगे। सुल्तान राही के खिलाफ गैर मुनासिब जुमले कहने पर बिलाखिर आफ्ताब इकबाल का भी जवाब सामने आ गया है, जिसका सबको इंतजार था। सुल्तान राही के मद्दाहों के लिए ये बात इत्मीनान बख्श होगी कि आफ्ताब इकबाल ने सुल्तान राही के खिलाफ हकीर जुमले कहने पर माफी मांग ली है, और न सिर्फ हैदर सुल्तान को मुखातिब करके माफी मांगी बल्कि सुल्तान राही के मद्दाहों से भी माजरत की। लेकिन उन्होंने हैदर सुल्तान से शिकवे भी किए हैं और साथ साथ सुल्तान राही से अपनी अकीदत का भी इजहार किया। आज की वीडियो में हम तमाम चीजें तफसील से आपको बताएंगे। अखा बुरी तू ही नहीं लगी, पर एक सियाने ने किया सी कि कजरी ते कुर्सी कोलो तू रमी, कदे किसे कोल ते कदे किसे कोल। सुल्तान राही के मामले को सबसे पहले आरपी प्रोडक्शन पर अहमद फराज ने उठाया था, जिसके बाद हैदर सुल्तान और फिर दीगर फिल्म स्टार्स का भी सख्त रद्द-ए-अमल सामने आया और अब आफ्ताब इकबाल ने भी जवाब दे दिया है। आफ्ताब इकबाल ने अपने प्रोग्राम मेल बॉक्स में तज़किरा किया कि उन पर सुल्तान राही के बेटे हैदर सुल्तान तपे हुए हैं, जिस पर उनसे मेजबान अरूबा ने पूछा कि ऐसा क्यों है। आफ्ताब इकबाल ने पहले पसे मंजर बताते हुए कहा कि बड़ी ईद पर मंसूर अली खान को उन्होंने इंटरव्यू दिया था, जिसमें उनसे सवाल किया गया कि आपका पसंदीदा अदाकार शान है या सुल्तान राही, जिस पर मैंने अपनी पसंद का इजहार करते हुए शान कह दिया। अब हर किसी की अपनी पसंद होती है, जिसका इजहार करना उसका हक है, जो उससे छीना नहीं जा सकता। ये बात करने के बाद मैंने जो अगली बात सुल्तान राही के बारे में की वो मुझे नहीं करनी चाहिए थी कि सुल्तान राही शान के आगे क्या बेचता है। यहाँ पर मैंने ये महसूस किया कि मैंने उनके बारे में अल्फाज का गलत चुनाव किया है, जिससे उनकी फैमिली और फैंस को शदीद दुख पहुंचा। सुल्तान राही की तज़हीक करना मेरा किसी भी सूरत मकसद नहीं था, मैं तो सिर्फ अपनी चॉइस का इजहार कर रहा था, जिसमें मुझसे हिमाकत हुई और मैंने उनके बारे में इस तरह के अल्फाज बोल दिए जो मुझे नहीं बोलने चाहिए थे। हैदर सुल्तान जिस तरह मुझ पर गरजे बरसे ये उनका हक है, क्योंकि वो सुल्तान राही के बेटे हैं। उनकी जगह अगर मैं होता और कोई मेरे वालिद के बारे में इस तरह की बात करता तो मैं भी उसे पसंद नहीं करता। लिहाजा मैं यहाँ बैठकर सुल्तान राही के बेटे हैदर सुल्तान और उनके तमाम फैंस से माजरत करता हूँ कि रवा रवी में मुझसे इस तरह की हमाकत सरजद हुई, जिसकी वजह से इस कदर हंगामा खड़ा हो गया। आफ्ताब इकबाल ने माजरत करने के बाद सुल्तान राही के बारे में बताना शुरू किया कि इस बात में कोई शक नहीं कि वो एक आला इक़दार के मालिक इंसान थे। उनकी इंसानियत के लिए खिदमात को किसी सूरत फरामोश नहीं किया जा सकता। मैं उनकी बतौर इंसान बेहद इज्जत करता था, क्योंकि वो उस रुतबे पर थे कि उनकी इज्जत करना लाजमी हो गया था। वो एक दरवेश सिफ्त इंसान थे जो दूसरों का भला सोचते थे। उन्होंने जिस तरह से अपनी आमदनी का एक बड़ा हिस्सा जरूरतमंदों और मुस्तहिकीन के लिए वक्फ कर रखा था, वो बिलाशुबा इंसानी खिदमत का वो मेयार है जिस पर हर फनकार नहीं पहुंच सकता। इस दौरान आफ्ताब इकबाल ने एक ऐसी हकीकत से पर्दा उठाया जिसके बारे में पहले कोई नहीं जानता था। आफ्ताब इकबाल ने कहा कि मैं इन शोज की वजह से जिंदा नहीं रहूंगा, बल्कि जो चीजें मुझे जिंदा रखेंगी वो मेरे कॉलम्स और तहरीरें हैं जो मैंने कई अखबारों में लिखी हैं। आफ्ताब इकबाल ने कहा कि मैं उस वक्त के वजीर आला पंजाब के मीडिया एडवाइजर के तौर पर अपनी खिदमात सर अंजाम दे रहा था। तब अपना पहला कॉलम जिस शख्सियत पर लिखा था वो सुल्तान राही थे, जिनकी मकबूलियत और शोहरत खुशबू की तरह चारों जानिब फैली हुई थी। हर जुबान पर उनका चर्चा था, हर डायरेक्टर उनके साथ फिल्म बनाने का ख्वाहिशमंद था, हर अदाकार उनके साथ स्क्रीन शेयर करने की तमन्ना दिल में लिए फिरता था। मेरे दिल में उनके लिए मोहब्बत और अकीदत के जज्बात थे, तभी मैंने उनके लिए ये कॉलम लिखा। और यही नहीं, जब उनका इंतकाल हुआ तब भी मैंने उनके कत्ल की वजूहात और मुहर्रकात तलाश करने की कोशिश की, क्योंकि मेरे अंदर का क्राइम रिपोर्टर मेरे अंदर के सहाफी को उभार रहा था। फैसला होया डिप्टी, तू भी याद रखियो काले कोटलिया, आज तू बोले और मैं बोलूंगा, तेरे बुए ते आके बोलूंगा। आफ्ताब इकबाल ने अपने रिमार्क्स पर माजरत करने और सुल्तान राही की अजमत के गुनगाने के बाद अपनी तोपों का रुख उनके बेटे हैदर सुल्तान की तरफ भी किया, जिसमें उन्होंने कहा कि मैंने तो चलो रवा रवी में इस तरह के अल्फाज बोलकर हमाकत कर डाली, मगर हैदर सुल्तान ने मेरे बारे में जिस तरह की जुबान इस्तेमाल की वो सरासर बेवकूफी है। उसने जज्बात में आकर जिस तरह मुझ पर चढ़ाई की और कहा कि एक गधे पर अगर किताबें लाद दी जाए तो वो आलिम नहीं बन जाता। इस तरह का अंदाज़े तकल्लुम उन्हें किसी भी सूरत जेब नहीं देता, और उनकी जगह अगर सुल्तान राही खुद भी
ہوتے تو وہ کبھی بھی اس طرح کی زبان استعمال نہ کرتے۔ حیدر سلطان اگر یہ سب کچھ بولنے کے بجائے صرف اتنا بھی کہہ دیتے کہ آفتاب اقبال صاحب سے مجھے کبھی ایسی توقع نہیں تھی کہ وہ کچھ ایسا بولیں گے، حیدر سلطان کے ان جملوں سے میں زیادہ شرمندہ ہوتا، مگر انہوں نے جو کچھ کہا وہ انتہائی نامناسب تھا۔ حیدر سلطان کے بارے میں آفتاب اقبال نے ایک اور بھی چونکا دینے والا انکشاف کیا۔ انہوں نے کہا کہ وہ بطور ڈائریکٹر حیدر سلطان کو ایک پروجیکٹ میں ڈائریکٹ بھی کر چکے ہیں۔ آفتاب اقبال نے کہا کہ ایک ڈائریکٹر کپتان کی طرح ہوتا ہے، ایک بڑے بھائی کی طرح ہوتا ہے، تو کم از کم حیدر سلطان اس بات کا ہی خیال رکھ لیتا، مگر اس نے ہر طرح کی حدود و قیود کو پار کرتے ہوئے اس طرح کی نامناسب باتیں کی۔ ان کا مزید کہنا تھا کہ اگر یہ سب کچھ بول کر بھی حیدر سلطان کا دل نہیں بھرا، ان کی بھڑاس اس سے نہیں نکلی، تو وہ 2-4 سیشنز اور کر لے، مجھے اس بات سے کوئی اعتراض نہیں۔ مجھ سے ایک حماقت سرزد ہوئی جس کی میں نے حیدر سلطان اور سلطان راہی کے چاہنے والوں سے معذرت کر لی ہے۔ unbecoming I would say، یہ اس کو میں حماقت کے زمرے میں لاتا ہوں، تو بے ادبی مقصد نہیں تھا، اس کے لیے میں معذرت خواہ ہوں، نہ صرف حیدر سلطان سے بلکہ سلطان راہی کے تمام چاہنے والے۔ ویڈیو کے آخر میں آفتاب اقبال نے کہا کہ حیدر سلطان نے خواہ مخواہ شان پر بھی چڑھائی کر ڈالی، حالانکہ اس کا شان سے دور دور تک کوئی تعلق نہیں تھا۔ یہ میری اپنی پسند تھی کہ میں نے شان کی اداکاری کو سلطان راہی کی اداکاری پر فوقیت دی، کیونکہ سلطان راہی نے انڈسٹری میں جس کلچر کو فروغ دیا وہ مجھے ناپسند تھا، جس کی وجہ سے مجھے سلطان راہی کی اداکاری پسند نہیں آئی، اور پھر ان کی وفات کے بعد اس طرح کی فلمیں اس طرح سے کامیاب نہیں ہو سکیں، کیونکہ ان کا روح رواں دنیا سے چلا گیا تھا۔ آفتاب اقبال نے آخر میں حیدر سلطان کو اشاروں میں یہ بات بھی باور کروانے کی کوشش کی کہ انہیں شان سے معذرت کرنی چاہیے، کیونکہ شان اس میں انوالو نہیں تھے۔ آفتاب اقبال نے جس طرح ٹی وی پر آ کر اپنے بیان پر معافی مانگی وہ بلا شبہ قابل تحسین اقدام ہے۔ ان کے اس عمل سے یقینی طور پر سلطان راہی کے فینس بھی آفتاب اقبال کی عزت میں کسی قسم کی کمی نہیں لائیں گے، کیونکہ انہوں نے بڑی خوبصورتی اور باریکی سے ان کے ساتھ اپنی نسبت اور عقیدت کو کھل کر بیان کیا، جس سے اب یہ بحث ختم ہو جائے گی۔ آفتاب اقبال نے بڑے پن کا مظاہرہ کیا ہے، اور اب باقی فلم ساز اور انڈسٹری سے تعلق رکھنے والے دیگر لوگوں کو بھی چاہیے کہ وہ اس بحث کو ترک کر دیں اور آفتاب اقبال کی معافی کو قبول کریں۔ ناظرین، امید کرتے ہیں کہ آپ کو ہماری منفرد اور معلوماتی ویڈیو پسند آئی ہوگی۔ مزید اچھی ویڈیوز کے لیے اسی طرح ہمارے چینل کو دیکھتے رہیے، اور جن لوگوں نے ابھی تک ہمارے چینل کو سبسکرائب نہیں کیا وہ ہمارے چینل کو سبسکرائب کر لیں اور بیل آئیکن کو بھی ضرور پریس کریں۔ تو پہلی عورتیں جنہیں چودھری بادشاہ کو سلام کران دی گستاخی کی تھی، 1.25 لاکھ میرا عاشق ہے، ادھی اکھ نال دیکھا تے تیرا 1.25 لاکھ عاشق مار دیا۔